जय जोहार संगवारी हो, शाम के टाइम हो गए संगवारी हो, त हमन अभी आगी जलाए हन संगवारी हो। एकदम ठंडी हे संगवारी हो, अभी पापा घलो एदे आगी तापत हे, अउ धरात घलो हे लकड़ी वकड़ी ला संगवारी हो। त अभी ठंडी के मौसम हे संगवारी हो, बहुत ज़्यादा हमर तरफ ठंडी करत हे, त हमन सब कचरा वचरा ला जला के ना आगी तापत हन संगवारी हो। माँ घलो आगी तापत हे, अउ मैं भी वीडियो बनात बनात आगी तापत हन संगवारी हो, आप मन देख सकत हो वीडियो में। अउ मोर भाई ह घलो छत में चघे हे, मोबाइल देखत हे संगवारी हो। अउ ये आगी के कितना अच्छा दिखत हे संगवारी हो, जलत हे। मैं बहुत अच्छा से वीडियो बनाए के कोशिश करे हूँ संगवारी हो, आप मन देख सकते हो, बताहू कमेंट में अउ कैसे हे क्वालिटी हे कैमरा के। अउ हमर घर के बिल्ली रानी घलो एदे ट्रैक्टर में बैठे संगवारी हो, मस्त आनंद लेत हे बैठे बैठे। एके झन बैठ के बीच में एकदम चलाहूँ ते करके बिल्ली ह। या जमासी लेत हे संगवारी हो, आप मन देख सकते हो वीडियो में। तो मिलते हैं संगवारी हो अगले वीडियो में।